तो संगवारी हो, जय जोहार। आज मैं बनाने वाला गुल्फी, जेकर लिए मैं पूरा सामान लेके आए हूँ। एदे शक्कर, दूध अउ ये हा काजू के झिल्ली हरे। एदे काजू ला भिगा के रखे हूँ मैं हा। अउ आप मन ला दिखात हूँ संगवारी, एदे डिस्पोजल भी ला हूँ, जेमे रखूँ मैं हा। अउ एदे इलायची, अउ दिखात हूँ आप मन ला मैं हा, एदे स्टिक, मतलब काड़ी, एला खोचहूँ मैं हा, मतलब डिस्पोजल में डालहूँ। अउ ये हरे संगवारी हो, नानचुक डब्बा में हे, ते हा केसर। अउ ये नानचुक डब्बा हा 150 हरे संगवारी हो। वैसे तो चार ठो बस डालना रथे, है नी, खुशबू और कलर चेंज करे बर, है नी, खुशबू और स्वाद के लिए, टेस्ट के लिए। त ये 150 के रुपये के हरे संगवारी हो। त चलो संगवारी हो, मैं हा अपन आप ला दिखात हूँ। ये दे, ये मैं हरों। त संगवारी हो, देख सकथो, मैं हा फुल मटमटात हूँ, काबर कि अपन चोटी ला मैं खुद बनाहूँ, मतलब जो सामने के बाल हे ना, ओला मैं खुद बनाहूँ, खुद से सीखे हूँ, मतलब कोई सिखाए नहीं है। वैसे मोर ज्योति बहिनी हा, ओला एक से एक बाल बनाए बर आथे, मोर बाल मन ला वही बनाथे। त यहाँ कोन बनाही, है नी? त देख सकथो, मैं खुद से अपन आप से सीखे हूँ। ये वीवरम, कोई सॉन्ग चला दे भाई। त चलो संगवारी हो, बनाथन गुल्फी। त ये दे मैं हा शक्कर ला मढ़ा दे हूँ संगवारी हो, देख सकथो, काबर कि एला चासनी टाइप से हल्का से मैं हा चुरोत हूँ, काबर कि एला आप मन हा ओमे दूध में डालहू ना, तो ओकर कलर चेंज हो जाही, मस्त भूरा भूरा कलर दिखही। वैसे आप मन हा सादा वाला भी गुल्फी बना सकथो, लेकिन मोला जो भूरा कलर के आथे, वो वाला भी पसंद है, व्हाइट वाला भी पसंद है। तो मैं भूरा कलर, ओकर कलर चेंज आए करके, तो मैं हा मतलब स्वाद के लिए भी बनात हूँ। तो एला मैं हा चुरोत हूँ, आप मन ऐसे भी डाल सकथो। अउ ये दूध मन ला मैं हा काट काट के दे पतीला में डालत हूँ संगवारी, मतलब दूध के ओकर झिल्ली ला। त मैं 10 वाला लाहूँ संगवारी, 10 वाला मतलब 10 ठो। वैसे तो 1 लीटर लूहूँ बोलत रहेंव, लेकिन वहाँ दुकान में नहीं रहिसे, छोटे से दुकान है हमारे जस्ट घर के बगल में, तो मैं 10 पैकेट ला लेंव, है नी। छोटे से दुकान में बिचारी मन कहाँ रखही, नहीं संगवारी हो। हमन ला कुछ भी बड़े सामान लेना रथे त हमन ह दोंदे जाथन। त संगवारी हो, चलो बनाथन। वैसे शक्कर ह जरने वाला है शायद, त संगवारी मस्त जर गे, जर गे। जबरन के डरात रहे संगवारी हो, नहीं जरे मोर शक्कर ह। ते थोड़ा से बस बचे संगवारी हो, मोर दूध पैकेट मन ह मस्त काट काट के डालत हूँ। फिर ओकर बाद एमन ला दूध ला भी चुरोहूँ मैं ह। त बिना चुरोए तो नहीं डाले, आप मन ह बना डरे हो, आप मन ला पता होही, नहीं पता होही त मैं आप मन ला बता देत हूँ, आप मन ह तुरंत से सीख जाओ। मैं कोई भी चीज ला संगवारी हो एक एक घामे सीख जात हूँ। अउ ये दे संगवारी हो, मैं दूध ला भी चढ़ा डरे हूँ हमर टेरगा वाला पतीला में। बहुत पुराना पतीला हरे संगवारी हो, ये दे हमर चीनी अभी लगभग चुरने ही वाला है, है नी? एकर कलर भी देख सकथो संगवारी, कितना चेंज आथे, है नी? भूरा भूरा दिखत, वैसे दिखबे करही, चुरत हे त कैसे नहीं दिखही। महू ह ना संगवारी हो। त संगवारी हो, शक्कर अउ दूध तो उबलत हे। अब एदे केसर ला डाले के बारी आगे संगवारी हो। त केसर ला मैं आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, एदे नानचुक डब्बा में एकदम मस्त दिखत हे ना। तेला ज्यादा नहीं डालना है संगवारी हो, कम अकन डालना है एदे, मतलब कलर लाए बर, खुशबू लाए बर, टेस्ट लाए बर, है नी? तो बस थोड़ा से डालना है आप मन ला, एक एक हम भल्लक ले मत डाल दो, काबर कि महंगाई के जमाना है भाई। नानचुक डब्बा के 150 के हरे संगवारी हो। तेला अच्छा से मैं हाथ चला देथों संगवारी, फिर ओकर बाद देख सकथो कलर आत हे ना। वैसे अभी उबले नहीं अच्छा से ना दूध ह, काबर कि मैं हा एकदम कम ताव में करे हूँ, ऐसे उफन जही सब नीचे गिर जाही दूध ह करके मैं कम ताव में करे हूँ। अउ लगभग ये दे शक्कर ह मोर जरे लगिस, जरत नहीं है, चिपक गे, तेला मैं अब बंद कर देथों संगवारी हो। ऐसे में ज्यादा चिपक जाही तो जरे जरे नहीं, तब बुब्बो मोर तारीफ नहीं करही तहाँ। प्यारी समझ गई। त संगवारी हो देख सकथो कितना मस्त कलर आ गे अउ इतना खुशबू आथे ना, इतना बेहतरीन खुशबू आथे, का बताऊँ मैं आप मन ला। त संगवारी हो मैं डाले हूँ, आप मन ला नहीं पता हो ना का का डाले हूँ तेला, दूध और चीनी ला चुरो के डाले हूँ, जो कि आप मन देखे हो, और इलायची डाले हूँ स्वाद बा, खुशबू बा। और एदे मैं हा काजू ला भिगा दे हूँ, और काजू ह भीग गे त ओला छील के मस्त अच्छा से ओला मिक्सी में पीसहूँ संगवारी, पीस के एमे मस्त डालहूँ पेस्ट बना के। त ये दे काजू के पेस्ट तैयार होगे संगवारी हो, एला मैं हा दूध में डाल देथों, ताने भी अच्छा से मस्त एकर साथ पक जाही, तो एकर स्वाद भी अच्छा से ही और खुशबू भी अच्छा से ही, है ना संगवारी हो। तो एला अच्छा से मिक्स कर देथों मैं हा। त संगवारी हो, मोर गुल्फी वाले मलाई तैयार होगे हे, त ये देख सकथो। अब मैं हा ओमन ला डिस्पोजल मन में डालहूँ संगवारी, छोटे-छोटे वाला हे खोजे हूँ डिस्पोजल, लेकिन नहीं मिलिस हे, त बड़े वाला डिस्पोजल में इसने डाल देथों, है नी। वैसे पहली बार बनात हूँ मैं हा गुल्फी। त देख सकथो संगवारी, मैं डाल देथों। वैसे 10 ठो मैं डालत हूँ, काबर कि फ्रिज में, फ्रीजर में नहीं आए इतने सारे ही, बस यही 10 ठो ही मैं गिन के देख डाले हूँ। त इमन में डाल देथों संगवारी, अब बड़े बने, छोटे बने, कैसनो बने, मैं डालत हूँ, काबर कि ओमे जगह नहीं है। और बाकी मन में तो नहीं जम पाए, तो वही में डाल देथों संगवारी हो। थोड़ा ज्यादा ज्यादा कर देथों, ताकि खवैया मन भी खुश हो जाए, ओकर मन ह भर जाए। नहीं, मन ला नहीं भरन दो भाई, काबर कि बाद में मैं अउ बनाहूँ। त त मैं पूरा डाल डरे हूँ संगवारी। और ये स्टिक हरे, एला सब ला एक एक ठो डाल दे हूँ मैं ह, बहुत सारा लेके आए रहे हूँ। और अगले बार नेक्स्ट टाइम बनाहूँ ना, तो मस्त सांचा में बनाहूँ, जो गुल्फी वाला सांचा आथे ना, वही में बनाहूँ। त अभी मैं ह डिस्पोजल में बनाहूँ, ऐसे फर्स्ट बार बनात हूँ, तो देखे बर, टेस्ट देखे बर, सिर्फ टेस्ट करे बर। और ये कुल्फी ला तो अभी तुरंत नहीं खा सकन संगवारी, तो एला जमे में थोड़ा टाइम दे लगही। त एला हमन ह 10 घंटा के लिए फ्रीजर में रखबो, त एला संगवारी हो कल खाबो हमन ह, आज तो नहीं खा पान। त कल मिलथन संगवारी हो। त संगवारी हो, अगले दिन मैं ह एला खोल के देखे हव, त देख सकथव संगवारी, एकदम मस्त जम गे मोर गुल्फी मन ह। अउ स्वाद तो बहुत बढ़िया हे, काबर कि मम्मा ह खाइसे तो बहुत तारीफ करत रहिसे, बहुत ज्यादा एकदम टेस्टी लगत हे, कैसे बना हा सोनी करके। तो मम्मा के व्लॉग मैं नहीं बना पाहूँ, त एकदम बहुत प्यारा बने संगवारी हो। मैं ह एदे ऐसे छू के भी देखत हव त एकदम मस्त जम गे। एला टाइम दे ला लगथे संगवारी हो, काबर कि 10 घंटा अच्छा से रखो अपन, 10-15 घंटा। तो मैं एला पूरा रात भर रख दे रहे हव, तो एकदम मस्त जम गे संगवारी हो, देख सकथव। और एला पूरा टेम्परेचर ला फुल कर दे रहे हव संगवारी हो फ्रीजर के मैं ह। त संगवारी हो पूछथन जेके भैया ला कैसे लगत हे एकर टेस्ट ह। संगवारी हो देख सकथव, सबले पहले मम्मी खाइसे, मम्मी तो बहुत तारीफ करिस, अच्छा लगत हे के। कैसे लगत भैया? तो संगवारी हो, बहुत खराब नहीं लगत हे, बहुत एक नंबर लगत हे संगवारी हो। अरे कहना क्या चाहते हो? तुमन एक बार खाहू ना तब बहुत अउ खाबो कि क्यों, मोला तो मजा आ गया। और के रुपया के होही भैया बड़े जान कुल्फी? 20 रुपया के होही। छोटा डिस्पोजल नहीं मिलिस संगवारी, तई में बना दे मैं, हाँ। खुश हो जाई भैया, ना भैया। एक नंबर लगत हे। बता भाभी, ते का का डारे हस? हाँ? मैं बनाहूँ, घर में जाहूँ तो। बनाबे? पहले दूध लाहे कर, ठीक है? दूध ला उबाले चढ़ा दे रहे हव, अब नहीं डाले, का बोलथे, शक्कर अभी ये करके चाशनी जैसे नहीं बनाथे भैया, गाढ़ा कलर है करके वैसे ही कलर डाले हव। और केसर डाले हव, इलायची डाले हव, और बादाम, काजू। तभी अच्छा नहीं लगत हे। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। अच्छा लगत भैया सही में? Thank you. ये खोलबो का भैया हमन ह? हाँ, खुल चलही ना? ठीक है। हाँ। तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? अभी कितना, 10 रुपया मिलथे का भैया? 5 कहाँ मिलथे? कुल्फी मन हा 10 रुपया मिलथे ना? बस। दू झन उद्घाटन कर दे, पहली मम्मी खाइसे, फिर जेके भैया, अब बुबू बचे हे। ले घर जाबे ना त खात खात जाबे मस्त। संगवारी हो, जेके भैया मम्मा के मुंह से तो मोर तारीफ सुन डरे हो, अब मोर पति देव जेकर ले मैं बनाओ, ओकर मुंह से तारीफ सुनथन, का बोलथे। कुल्फी खाता बिट्टू। पापो नाक। पूरा दे टूटी। अतका बड़ा नहीं खा सके ना, ज्यादा बड़े बड़े होते हैं। इतना खा लूंगा। त संगवारी, मैं आप मन ल बोले रहे हो ना, बहुत बड़े बड़े हो जाही करके, त मैं जानबूझ के करे हूँ। त एमे मैं ह चार ठो स्टिक करते तो बहुत मस्त बनतिस, काटा भी मस्त बनतिस, लेकिन नेक्स्ट टाइम करूँ। अच्छा लगा? सेम आइसक्रीम बरोबर। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। सेम आइसक्रीम बरोबर। सही में बाबू? सब परफेक्ट है? एकदम परफेक्ट। कितनी तुम खूबसूरत हो। दुनिया में सचमुच ही रहती है परियों से भी ज्यादा प्यारी। मैं तो पास हूँ भैया। फिर से आ गए रे बाबा इधर जहर खाने का। पैसा नहीं है तो जा रे जा। यार तू कुछ उपास हो का, देख तो बाबू। यार, चुरमाटी में उठाइए। चुरमाटी पास घर में थी। सही में उपास हस? नहीं बाबू, काय पता है, पर बताऊं बाबू, भाजी साग बने है ना, तो मैं नहीं खाऊं कि उपास हूँ कहा। पूजा करूँ तब तोर बर बनाऊँ फिर, ठीक है? आलू भूंजू। कई टेंशन में ना, मैं नहीं खाऊं, उपास हूँ कि कहा थे, भात नहीं खात भैया कहा था। अभी ना होता, मुड़ी में पगड़ी बना, बाल धो। मैं कई करिया दिखत हूँ। खाना भैया का तो देखे वाला बना। हाँ, टेस्ट कर रहे कैसे है? सूत के उठे हो, इन धरा दे तुमन। अच्छा लगा था, मस्त। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। एकदम नमकीन चटपटा। नमकीन लागत। अलग अलग टेस्ट आवत है, अलग अलग बाइट में। एक कनी कुकरी फ्लेवर के। कुल्फा, कुल्फी नहीं भैया, कुल्फा है, बड़े जान वाला कुल्फा। थोड़ा सा कुकरी फ्लेवर आता है। Leg piece. घर के कुकुर तो नहीं मार रहे हो? कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। थोड़े बनाम है, चलल दे ना भैया, जेके भैया। हमन ला खा लेते हैं। सब चलते हैं। एक कनी कंठी बांधे हन, लेकिन गलत पीछे। अभी नहाए नहीं भैया? नहा, नहा, बाल में तेल नहीं लगा। नहा तो। देख तो, झूठ बोलथे। हमन कहाँ नहा? नहीं नहाना। पानी बचत करो हमन का? तो पानी बचाथन। ठीक। मस्त लगे, एक नंबर। Thank you भैया। पैसा देबे, ठीक है? कतका रुपया देबे ओकर? नहीं, पैसा। अच्छा लागत भाभी, गुल्फी बनाए ते। अच्छा लागत है? हाँ। दिल से बता भैया। दिल से बता, हाँ, तो बहुत शूटिंग करना है। दोहानी की मत डरना। हाँ, हाँ, मोबाइल चलाना। हाँ। अच्छा लागत भैया? अच्छा लागत, लागत। अरे। सच में। सच में। मोला त नहीं मिठाइस रे भाई, तोला कैसे मिठावत हे? मार रे साले का खोपड़ी तोड़ रे, खोपड़ी तोड़ साले का। मोला त नमक ज्यादा है, तैसे लागिस सुचा। नमक ज्यादा है ना? अउ का झूठ बोलथस बे? एक नंबर लागत। मोला तो उसमें लगिस भाई कि नमक ज्यादा है। आपके टेस्ट करके देख दे संगवारी, बस मैं नहीं खाऊँ। भैया अभी खाए संगवारी हो। दादा कितना झूठ बोलथे संगवारी, मैं एक ठो भी चीख के नहीं देखे। रसगुल्ला भी बनाए रहे ना, तो रसगुल्ला भी खा आधा रात के बैठ के खात रहिस हवय, बता नहीं दे भाई। अउ संगवारी हो, अभी मैं कुछ नहीं लगा हूँ। कमी है। थोड़ा सा फोरन दे रहितिस, अच्छा लगे रहितिस थोड़ा सा। बता, नितेश भाई, आधा रात के खातिस, नहीं खातिस भाभी बैठ के। ये तीन-चार घाव देहल रहे। टूटू तो सही में मोला नहीं खवा सकेला का, मोला नहीं दे, मुंह मन कैसे बरत हे। सबसे पहली भाभी खाइस हवय। फोकस कर देस ना। देख, जेन करियर से तेकर नहीं बना, जेन सबसे पहली भाभी खाइस बता। कैसे करूँ? वही में शूट करबो। जाना कहाँ गएगा सामान? तो संगवारी देख सकते हो, ये अभी कर पुट्टी हम अभी शूटिंग करत हन संगवारी, और मैं क्रीम पाउडर कुछ नहीं लगा हूँ। चल भाई, काबर के इसने वाला टेक है मोर, त मैं क्रीम पाउडर कुछ नहीं लगा हूँ। ये दे। हाँ, मैं इसने दिखता हूँ। ये दे। त बुब्बू बोलिस साड़ी अच्छा रहना चाहिए करके, तदे साड़ी ठीक पहने हो। और क्रीम पाउडर कुछ नहीं लगाना है बोले, तदे नहीं लगा हूँ। वैसे सब कोई खा डरे संगवारी हो, हम मैं बचे हूँ अभी। और के ठो बचे अपन दिखाते हैं, पापा भी नहीं खाए शायद, शायद। और भी बचे हैं चार पीस मात्र, 10 में बनाए रहे हूँ और 10 में के छः खत्म, चार बचे हैं। तो एक ठो महूँ खाऊँ संगवारी हो, लेकिन मोला खांसी धरे, खाऊँ कि नहीं, खाना तो पड़ी, काबर के मैं खुद बनाऊँ तो अपन हाथ के टेस्ट का मोला भी पता होना चाहिए है। फिर दोबारा बनाए के कोशिश भी मत करो। एक ठो खा के देखूंगा संगवारी हो, आधा ला टूटू ला दूँ। तीन पीस अउ बचे है बस, बाकी खत्म। वैसे तो मस्त दिखत है। और हल्का से पानी मोका लेकिन समझ करने का भी ऐसे में जल्दी से है ना, थोड़ा सा, ज़्यादा नहीं, तो निकल जाना चाहिए। कत्ता बड़ देखे संगवारी हो, एक ठो 30, 40, 50 रुपया के हिसाब से। अब मैं टेस्ट करके बता दूँ। वैसे तो मैं कभी भी अपन कुछ भी बनाता तेकर तारीफ नहीं करे संगवारी, अपन आप के भी कभी तारीफ नहीं करे, लेकिन आहा, इतना बेहतरीन लागत है ना, इतना बेहतरीन। अब मैं का बताऊँ, आप मन कभी आहू मोर हाथ से कुल्फी खाए बर। ए ले, आधा खान ता मोला देबे। मैं तो खाओ था मन देबे। ढेस कांदा, छत्तीसगढ़िया आदमी ढेस कांदा खाथे। हाँ, टुक लागत। अकेला अकेला सब खात कोई हे। पहले खात हे संगवारी, लास्ट टाइम मैं खात हूँ। ताकि शुरू में टेस्ट तो खराब हो कि मैं नहीं खाऊँ ना। दिमाग। ये है ना चौथा नंबर होही खाते हैं कम से कम। वो देख ले भाभी ला, ओकर मतलब समझ जाओ, देख ले, देखा तो ओकर मतलब समझ जाओ कि हाँ खाए है। भले एक्टिंग मारत हो अलग बात है। चौथा नहीं है, 10 वाले 10 ठो बनाए रहे ना, 10 ठो में पूरा खा ले। नहीं, एक ठो शूटर खाइस, एक ठो नितेश भाई, एक ठो मैं हाँ, और एक ठो निशा बहनी, चार हो गए, बाकी चार ठो ले ही खाए। और एक ठो रवि भैया। हाँ भैया। हैं? कितना कल नहीं देखा बेचारा भैया, देख। डिस्पोजल कुल्फी। नहीं दो मैं। नहीं दो। पुष्पराज। डिस्पोजल वाला। मोर पैसा खावत। हम उहिल नहीं दो कि। देखत हस अइसे कि दे। अउ सूटर ह खाए नहीं, दूध दे दी कि देखत हवय भाभी को। खा दे रहे हो संगवारी, पहली ला दूध। छोट वो वाला आथे ना, जमाए वाला को। 40 रुपया कुल्फी तो अकेला खाथे। सीन के हिसाब से। चलो, ए मोर कुल्फी रानी, चोकोबा, चोको।